गंबड़ वेझो कचे जे ॻोठ बंडी जे नौजवान पीउ सां कावड़ जी ज़िंदगी जो ॾीओ छॾियो एस एस न्यूज़ जो रिपोर्टर मुरीद टांवरी मूजिबि सत्रहं वरहनि जे नौजवान दिलशाद अहमद शेख पंहिंजे पीउ सां नाराज़ु थी ख़ुदिकुशी करे छॾी जॾहिं त नौजवान जो लाश घरु पहुतो त घर में कोहराम मची वियो ऐं संदसि अमर बेहोश थी वई नाज़ियुनि वधीक ख़बरुनि अपडेट्स लाइ न्यूज़ वैब चैनल असांजे चैनल लाइक ऐं सब्सक्राइब करणु विसारींदा